धरमुंडी बीजासर आपका साळा ने समझावे, केवे करणो है सो कर ले साळा, आगे अबकी घाटी। करणो है जको ई जलम के मायने कर लीजे, आगे भगवान काई ठा काई जूणी दे, की कोनी वेलो पछे। करणो है सो कर ले साळा, आगे अबकी घाटी, नहीं कोई सौदा सूत मिलेला, नहीं माजन की हाटी। सागे कोनी चाले संसार, जीवड़ो एकलो आयो और एकलो जासी, पर उपकार बड़ो दुनिया में सागे ओ ही चालसी। जको हाथ की दान पुण्य कर दे इने, वो आगे मिलवाळो है, बाकी की कोनी चालेलो। आपका साळा ने समझा समझूर गेले घालियो। अठीनू देखो लिछमा के नणद ही, जकी जार गूजर सगराम जी ने कियो, आज आपणे भाभी सा है जकी देख धर्म को भाई बणार आई है। हाँ, तो देखो काई गूजर सगराम जी और केवे काई बातां। केवण लाग्या सगराम जी, घणा भावे तन चीरे। चीरे। गांव के आतुणी छेड़े बिणजारा बेटा लिछमा, बाने बणा ले तू तो बीर, मायरो बेबरसी अब। बाने बणा ले बीर, मायरो बेबरसी। बेबरसी भगवान, मायरो बेबरसी। ए बेबरसी रे भगवान, मायरो बेबरसी। कोनी जामण जायो बीर, मायरियो कोण भरे। मारे कोनी रे जामण जायो बीर, मायरियो कोण भरे। भगत और भगवान की जय हो। केवण लाग्या सगराम जी, सुण लिछमा म्हारी बात। गांव के आतुण छेड़े बिणजारा बैठा, बाने बणा ले बीर, मायरो बे भरसी। गांव के आतुण छेड़े बिणजारा को डेरो आर बैठ्यो है, बांके सगळां के मोळियां बांधिया, जको मायरो थारे की चंगो आज आवे। लिछमा मन के मायने विचार करियो, सगळां ने ठा पड़गो और वो भाई बणायो जको काई ठा आसी कोनी। हाँ। अठीनू धर्मू जी चौधरी जयपुर जावे और देखो मायरा की चीजां मुलावे तो काई बात तो। जयपुर पूंच्या चौधरी, मुलावे जरियां का थान। थान। मैं तो भरस्यां मायरो बठे बाई लिछमा रो बढ़सी मान, मायरियो मैं भरस्यां। बाई लिछमा रो बढ़सी मान, मायरियो मैं भरस्यां। के कोनी जामण जायो बीर, मायरो मैं भरस्यां। अरे कोनी जामण जायो बीर, मायरो मैं भरस्यां। भगत और भगवान की जय हो। केवे जयपुर पूंच्या चौधरी, मुलावे जरियां का थान। मैं तो भरस्यां मायरो, बाई लिछमा को बढ़सी मान। धर्मू जी चौधरी जाय और सेठां ने केवे, सेठां, 25,000 को कपड़ो दियो। 25,000 को नाम लेता ही सेठ तो लहर ले छेड़े गुड़गा। सेठां की रापां कांदड़ा ताईं फाट गई। सेठां ने बैठा करिया, चेतो हुणायो, थां कने नी तो बाजार के मांयनूं ल्यार दियो, बाकी 25,000 को कपड़ो चाहिजे मने। अर बे जरियां का थान। 25,000 को कपड़ो ल्यार सेठां ने देवे। धर्माजी चौधरी ने बी गांव के, हरमाड़ा गांव के मायने लेड़ला मायरा आयगा, नाश्ता पाणी होबा लागा, चाय पाणी। लिछमा गुजरी मन के मायने विचार करियो, भाई बणायो पण आवतो दिखे कोनी। हाँ, काई लिछमा देखो ऊंची डागले चढ़े, आपका भाई की निंगे करे तो काई बात बण जावे। अरे आ छाजे चढ़बा ढूकी लिछमा मायरिया की भूखी रे आ। छाजे चढ़बा ढूकी रे लिछमा मायरिया की भूखी रे आ। ऊंची चढ़े चढ़े जाके रे विरोधी आवेला माके रे आ। ऊंची चढ़े चढ़े जाके रे विरोधी रे आवेला माके रे। मारी बहू ने।